आगो छ ल अब छोरो खाइदिन्छु ल खाइछु हो ल खाइछु त मम्मीले खुवाइसिन्छ ल खाइछु आगो दिछु ल हजुर ल ल खाइछु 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 थाहा भएछ कि उसले ल खाइछु ल खाइछु ल खाइछु ल खाइछु गाली गर्दैछ गाली खाइछु जबरजस्ती खाना खुवायो भनेर खाइछु नि बाबा के खाइछु ल हजुर नि खाइछु आएको छु उसलाई सब थाहा छ क्या आगो दिछु छिटो आगो छ आएको छ